की जय। जगदंबे मातोसरी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जेठालालेरी सामखा माओ हवारे। गोवालालेरी सगुणा माओ। माउरे वाळेरी रेणुका माओ। मांडू पदर भिगवण धनी। माओ हवा रे। हो, हमारो तांडेरो कारभारी दशरथ राठोड, दी भंडे त्यानच दिनो छ मन, म एक सेवा है ना, आणि याडी मरामान विनवाणी करू छु, आणि मारे माता भेने पा एक भजन बोलू छु। ओर बदल, ओर वास्त हमारो वडगामेरो रामचंद्र महाराज दी भजन बोले आणि आपणो अत विनमे जाय। ओर सारू तोन कुणसो फूल चढाऊ रे भाया तारे गावे परे। ओ मारा मारे पागे परे। अरे भाई। ओ महादेवे रे पिंडे परे। तोन कुणसो फूल चढावले। हो, हो, ए सेवादास महाराज। तोन कुणसो फूल चढाऊ रे भाया, तारे गादी परिया। वा, वा। वो मरा मारे पगे परिया। हा, हा। वो महादेवे रे पिंडे परिया। परिया। तोन कुणसो बेल चढाऊ। हा, बोल बता दे वळख। ओर सारू, हा। तोन विनवणी करेर छ। हा, हा। धने धने सेवा हरी। हे हा, हा। धने धने सेवा हरी। नरेर बणा नाको नारी। तू रेगो ब्रह्मचारी। हे बोल भिया। तारे नामे दी नगर। रे भाया तारे गादी परिया। भाई। ओ मारा मारे पगे परिया। ओ महादेवे रे पिंडे परिया। तोन कुणसो बेल चढावले। हो, सेवादास महाराज, जे टाइमेन। वा रे वा। बाबा, हा। दुरी राजार नाव लोटो। शाबास। अकबर बादशाह सुडी चरणाको दिल्लीन। हा, हा। वो टाइमेन सेवादास महाराज नरे नारी बणानाको जगत तली तांडे माई। वा, वा, वा। जगत तांडे माई, हा, नरे नारी बणानाको। हाओ। अन ब्रह्मचारी सेवा भाया गुरु सारू रेगो। रेगो, रेगो। ऊच कोनी। हा, हा। धने जगदंबा याडी। ए हा, हा। धने जगदंबा याडी, तारी लागी मन गोडी, करन जोडो तारी लडी। ए हा, हा। तारे नामे दी वाजा बजाऊ रे भाया तारे गादी परे। मेरे भाई। ओ मारा मारे पगे परिया। ओ महादेवे रे पिंडे परिया। तोन कुणसो बेल चढावले। हो, हो, धने जगदंबा याडी। वा, वा। तारी लागी मन गोडी। हा, हा। करन तार दी टुकेम जोडो तार लडी। लडी, लडी। याडी तार लडी जोडो छु। हा, बोले। याडी। हा। तू सेवादास महाराजेन अंबर किदी। हा, हा। शेवटी मुक्तीर घर बता दिनी। बता दिनी। ऊच कोनी। हाओ। अब शिवशंकर भगवान। हा, बोले। धने शिवशंकर। हा, हा, हा। वा रे वा। धने शिवशंकर, माथे जटारो रे भार, चाल गंगारी रे धार। ए। डम डम डमरू घोरायो रे। भाया तारे गादी परिया। ओ मारा मारे पगे परिया। ओ महादेवे रे पिंडे परिया। तोन कुणसो बेल चढावले। हो। युवराज राठोड। युवराज राठोड। 51 रुपया। 51 रुपया। दसकानी सुरेश जाधव। हा। ओर सामुती 11 रुपया। ध्रुपदाबाई रमेश राठोड। ध्रुपदाबाई रमेश हमार बोडी, प्रेमी बोडी छ। कसेती औरंगाबादेती, दिल्लीती आई, बंबईती आई, तरी हमार दर्शन ले सही जायनी। धने माया, तार कोण भगवान कतरी शक्ती दिनो छ। ओर सामुती 51 रुपया। अमोल। आडे नाशिक। अमोल आडे नाशिक। मार प्रेमी भाणजो शांताबाई छोरा। ओर सामुती 101 रुपया सप्रेम भेट दिनी, धन्यवाद। मार भेनेर आशा मा पर बकम र। गगन तार जमाई। गगन मारो पोत जमाई, अकोलाळो, ओर सामुती 100 रुपया। आणि हरिचंद्र पवार, हरिचंद्र पवार, राहणार बेलतळी, काय? तुळजापूर। तुळजापूर, तुळजापूर, ओर सामुती। पण बाबा, ओर सारू भजन कच, धने शिवशंकर माथेप जटारो भार, चाल गंगारी धार। वा रे वा वा। पण ऊच कोनी। प्रेम नामेरो रे फूल। वा, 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 वा। प्रेम नामेरो रे फूल, भाव नामेरी रे माळ, तोन करू अर्पण। हे बोल भे। ओम नमेरो बेला। रे भाया तारे गादे परिया, ओ मारा मारे पगे परिया, ओ महादेवेरे पिंड परिया, तोन कुणासो बेल चढावो रे। हो, पण सेवादास महाराज, तोन मारकन देयेन काहीच छेनी। प्रेम नामेरो फूल छ, वा, वा। भाव नामेरी माळ छ, वा, वा। अन तोन ओम नमो शिवाय कानी बेल नाकताणी, वा रे, मार भजनेन सुरुवात करचू, हा, हा। मार माता भेनेन कूचू, हा, वा। मारो भाई आज दवाळी लेन गोतो, हा। हम दवाळी हमार भेनेन लेन गेते, गेते, गेते। मार भेन अतराज केर छ, हा। मन कारभारी सामू दी भजनेर संदेश छ, वा रे। ओतराज बोलेर छ, हा, वा। 100 कोसेरो फेरो खाताणी आवाजो, मोबी वीरे नाव भेले ना ले ना आवाजो। मोबी वीरे नाव भेले ना ले ना आवाजो। हा, 100 कोसेरो वेडो खाताणी आवाजो, मोबी वीरे नाव भेले ना ले ना आवाजो। हुसी वीरे नाव भेले ना ले ना आवाजो। आहो, भजन कच, ए भिया। हा, हा। 12 महिना मा आवत दवाळी रसाळी। दीचा आवत रे। 100 कोसेरो वेडो खाताणी आवतो, भेन दखणी छ। दखणी छ। भेन दखणी छ। हा, हा। भेनेन आपण कथा भेन गावडी वेस नाकाचा। अन दोरी दोरी धरले जावच। चली जावच। बाबा होटो फरन देखी। देखे नी, देखे। ओसो हमारी माता भेन। हा, बरे। चलगी। हा। होटो फरन देखी कोनी, केली दोनी, केली दोनी भिकारीन दो, हा, बरे। अमरेन दो, राजा फकीरेन दो। हा, हा। तो भेन होटो फरन देखी देखे कोनी। नी। ओर सारू मार भजन कच। हा। 100 कोसेरो फेरो खाताणी आवाजो, मोबी वीरे नाव भेले ना ले ना आवाजो। हुसी वीरे नाव भेले ना ले ना आवाजो। हा, एके उदरे मा जलमे दोई भाई। ए बाबा। दोई रे डेले मा भिया एकच लोई। बाळपणेरी वात ध्याने मारे दो, मोबी वीरे नाव भेले ना ले ना आवाजो। हुसी वीरे नाव भेले ना ले ना आवाजो। आहो। एके उदरेम जन्मे दोई भाई, दोई डिलेम एकच लोई छ। एकच लोई छ, भाई भाईरेन भेनेर भेने मा, वा, वा। भेनेर डिले माई, हा, वा। याडी बापेर उदरे माई त्या एकच लोई छ। हा, वा नी। पण बाईयो, बाळापणेरी वात ध्यानेम रे दो। हा, हा। जे टाइमेन भाई नानक्या वेत्तो, हा, वा। हमार दशरथ राठोड नानक्या, हमार शांताबाई, हा। दशरथ हांगोळी करे। वा रे बाबा। बाबा, हा। ओर मेकअप पावडर किदी। शाबास। भांग पाडतानी शाळेम मेली। हा, वा। शाळेम मेली करतानी हमार तेज बाद बोलरो छ। हा। ओर किंमत छ। हा। ओर किंमत एक 500 पेक्षा बी चांग आज किंमत छ। वा रे बाबा। ओर सारू। हा। आपण एकच लोई छ। हा। ए 12 महिना मा आव दवाळी रसाळी। ए बाबा ओ। पुरणेरी पोळी विना छेनी रे नवाळी। ए। तारो प्रेमेरो बंधन काई मारे दो, मोबी वीरे नाव भेले ना ले ना आवाजो। हुसी वीरे नाव भेले ना ले ना आवाजो। हो, 12 महिनाम दी सण आवच। वा, वा। 12 महिनाम दवाळी रसाळी आवच। आवच। 12 महिनाम दी सण आवच भिया। हा। पच। वा, वा। बाई मांगच। मन भिया दी सण काटी। कोई नवाळी छेनी। हा, वा। जे टाइमेन कृष्ण भगवान सुदर्शन चक्र आंगळी कटा कीती। हा, हा। वो टाइमेन, हा। नारदेन मेलो। मेलो। मेरो सावित्रीबाई कन। वा रे वा। नारदा, सगे भेने घर। जोक लागो, मार आंगळी कटा गी छ। ए काईतरी चिंदीला। नारद सावित्रीबाई कन गो, हा, हा। चिंदी मांगो। हा। तो सावित्रीबाई के लाग, मार घरेम सारी पितांबर। हा, काई चिंदी। भगवाने चक्र फेर नाको और घरेम पितांबर रखाड दिनो। हा, हा। आणि सावित्रीबाई के लाग, नारदेन मार कन चिंदी तार भगवानेर आंगळीन बांधेन छेनी। छेनी, सब पूरो पितांबर छ। हनु केन लगी। हा। जना नारद होटो भगवाने कन चलो, भगवान। वा, वा। भगवान तो पूर्ती चेंडू करेवाळो। चेंडू करेवाळो, वो काई न कळ। ओळख लिदो। हा, नारदा, हा। वो त मत जो क लागो। द्रौपदा मार भेन छ धर्मेर। हा, वो त चल जो क लागो। शाबास। चोको चेरो मेरो। खताळे आवाजो, मेरे विरेणा, विरेणा, विरेणा आवाजो। हुसी विरेणा, विरेणा, विरेणा आवाजो। हा, हो, वो टाइमेन। वा, वा। नारद कानी द्रुपदा कन चलगो। चलो जारो। द्रुपदा बाई जागा झाड री ती। बारच रा आंगणे मा। नारद चलगो। हा, वो देख लीधी। जन नारद कच, भगवान तू कर केवडी आयो? किम आयो जल्दी क। जन नारदा कच, याडी। हा। ए बाई। हो। भगवानेर आंगळी सुदर्शन चक्रेती कटा गी छ। कटा गी के बराबर। वो चिंदी चाव छ। हा, वा। याडी आंग पाच कोनी देगी। पितांबर फाडताणी भेन दे नाकी। दे नाकी, दे नाकी। बाई, आज कृष्ण भगवानेन द्रुपदा लाखी बांधी छ। हा, वा। तम हमनेन बांधरी छो लाखी। हा। ई भगवानेर खुशी, श्री कृष्ण भगवानेर कृपा छ। वा, वा, वा। माता द्रौपदार कृपा छ। शाबास। ओर सारू बांधरी छो। हा। पछ हमारो भिया गो तो। वा, वा। बाईन केन लागो, बाई, हा। तो दवाळी लेन आऊ छु। जरूर आऊ छु ने। दवाळी लेन आऊ छु करन केना की। हा। जन भेन वाट देख री। देख री। भेन गरीबन र मार पंची बाई सरी। हा बनी। गरीबन र। ये दोई भेन गानी लखपती एवढी बेटी जगो। वा, वा, पण मार पंची बाई गरीब छ, मार पंची बाई कास्तकार छ। हा, हा। ओन अनुभव छ। वा रे। पण वो टाइमेन भेनेन केदनो, बाई तोन दवाळी ले जाऊ छु। जाऊ छु। ये चढ चढ गडाला ओ जाऊ। चढ चढ गडाला ओ जाऊ वीरा वाटारा। एका हाती दिजेनी नाता रुमाल। एका हाती दिजेनी रे नाता रुमाल। हो, चढ चढ गडला जाऊ वीरा तारी वाटर। वाट। कती दिसेनी वीरारो रातोड रुमाल। हा, हा। हा। तो येरे नंतर हमार पोती चंद्रपुर, नाम काई तो? छाया रामराव राठोड, चंद्रपुरेन doctor, top nurse छ ऊ, डॉक्टरनी छ। वंदूर सामुद 101 रुपया संप्रेम भगवान, वो ना, आचो पती मळ। मळे, मळे, आणि मळे, आचो पती मळे। वा, वा। गरीबे घरे छोरी छ, हा। झोपडपट्टी माईर छोरी छ, हा, वा। पण आज डॉक्टरनी छ, हा, पण ओर लायक मनक्या कोनी मळरोच करतानी। हा, वा। ये चढ चढ गडाला ओ जाऊ वीरा वाटारा। एक चढ चढ गडाला ओ जाऊ वीरा वाटारा। एका हाती दिजेनी नाताडो रुमाल। एका हाती दिजेनी रे नाताडो रुमाल। हो, हो, वो टाइमेन। वा, वा। भेन आजूबाजू जठाणी दरवाणी के दिनी। हा, वा। आज मार भाई लेन आरोच। आरोच। आज मार भाई लेन आरोच करतानी, हमार रिटाळे गिटाळे भाणज र, हा। वो सबन तयारी कर ली, द्रुपदान दान केना के, हा। द्रुपदा याडी, हा। आज मार मामा मन लेन आरोच। आरोच। लेन आरोच करतानी। खूप भारी के मावगे। तो सीतापर हम देखेन लगे, मार मामा रोडेती आवच बा। वा, वा। ये वरती छकडा गाडी लायवाळो छ। हा, वा। करतानी देखेन आवच करतानी। आवच, आवच। सीतापर तयारी कर लीदे, मुचकीच लुल दे। हा, वा। आणि तयारी कर लीदे। वा, वा। ये शिरा भुंजा मेली सुवाली। काळा मेलिया। ये शिरा भुंजा मेली सुवाली काळा मेलिया। मोरी मारो लेवाला आयो भाईया। ये वीरा मारो लेवाला आयो भाईया। ओ, भाई आवच करतानी भेन। वारे। शिरा भुंज मेली, सुवाळी तळ मेली, भजा काढ मेली। आणि विचारच एवढं चढचढ गडला देखत मारो भाई छकडा आय कोनी। वा, वा। दमन आय कोनी। हा। करतानी देखच। हा। भाई आय कोनी। आय कोनी। भाई आय कोनी। भाई रांगेर विषय कुछ बाई तमने ना। हा। भाई आय कोनी। हा। ये झुलेवाळी दमानी। झिलेवाळी कोनी रा। रोमत बाई रोमत, आवत लेना। झुलेवाळी दामानी। झुलेवाळी कोनी रा। हे मारो वीरा लेवान आयो बाईया। हे मारो मोबी लेवान आयो बाईया। हो, हो, मार बोडी, मार भतीजेर खटलो म्हणजे तांडेर नायकण। वंदूर सामुद 21 रुपया सप्रेम भेट दिनो छ। पण वन तो रोईन चायनी, वोर भाई तो नेहमी आवच। मन मालम छ, वन तिकीटेन खर्चो लागेनी, काही लागेनी। धाटे धाटे सांजणा आवच, अन झल्ले जावच। वोर सामुद 21 रुपया सप्रेम भेट मळो, 10 रुपया किलो जोड मन मालम छेनी। ये चाडा चाडा गाठा लावो, जोऊ वीरा वाटारा। ये चाडा चाडा गाठा लावो, जोऊ वीरा वाटारा। ये काती दीजेनी राताड़ो रुमाल। ये काती दीजेनी रे राताड़ो रुमाल। हो, पच भाई काई कीधो? काई कीधो? पत्नीन कच। हा बोल। आज दवाळी छ। हा। म बाईन क्याय छू? म दवाळी लेन जारो छू। लेन जारो छू। जन भोजाई कच। काई कच? दवाळी मार भेनेन ला। हावनी, तार भेनेन। पण ते तार भेनेन लाय। हावनी। मार भेनेन 60 रुपयार पातळ चितळ साडी दरान वाट लगा दू छू। शाबास। तार भेनेन पच 1000 रुपयार साडी लान दरायस। दरायस करता शिका दिनी। जन भाई काई कीधो? हा। बाबा, हा बा। जमनी तुटतो भजन झील बांध दिनो। बांध लिदो, मानो। खांदी नाक दिनो। हा, हा। ये खांदी काढली ती पुराण खोदाली दिया। ये खांदी काढली ती पुराण खोदाली दिया। ये कोनी आहे दिनी ये बेराण भावा दो। ये कोनी आहे दिनी ये उताणे भावा दो। हो, भोजाई काई किदी? मार भेनेन लाख लागो दवाळी प। वा, वा। तार भेनेन रसाळी पुरा। हावनी। भाई खांदी नाक दिनो तो। हावनी। झुलेवाळ डमणी झिलेवाळ जोडी जुतली देतो। जुतली देतो। नी बाई जातानी खांदी काढून मेल दिनी। खांदी काढली दी। बारीक बा। पुराण खोस लिदी। हा बा। याडियो हनू मत करो। शाबास। तम केरी भोजाई छो। तमारी कोई भोजाई भी है, हनू मत करो, परंपरित जायवाळ छ, हनू मत करो। ओर सारू म सामकी याडीन हात जोडतानी मार भगवानेर विना मातच करू छू। आजो, आजो येऊ मारी जोड देना। आजो समधी माता, माता ओ पाती जेता। मेरे भाई। बोला गुरुदासा उमरी वाळा। भगती करल रे भाया तारी भगती करलानी रे सेवल राजी। सेवल राजी और गाळेरो बासिया। हो, हो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय महाराष्ट्र।